कौन हेइथियो बोली आपण भाबुचंती सेटा कमेंट रे जणातु। वो बैक साइड रो देखि परथियो जो वाटरफॉल बहुत सुंदर है। रुको टिके रुको हां सोलार देखियो सोलार आती भी अछि इना देखियो मोबाइल नेटवर्क आसबे ना इना देखियो सेट आसो ए सोलार के चोला इना जाइबो ना हां जाई चलो शिमिलीपाल मयूरभंज ओडिशा रे अवस्थित शिमिलीपाल अभयारण्य। आमे 5 जन सांग दिन 11टा बेले शिमिलीपाल अभयारण्य को प्रवेश करथिलु। शिमिलीपाल अभयारण्य को प्रवेश कला बेले आमको लागिला जेमिति आमे गोटे अलग दुनिया को चली आसछु। जो दुनिया रे ना थिला इंटरनेट ना थिला नेटवर्क ना आमको की कॉल कर पारथुले ना आमे काहाको कॉल कर पारथुलु। थिला जदि केवल शिमिलीपाल से सबुजमय जंगल आउ खूब सुंदर नदी जार कुळुकुळु नादरे आमे माने मोहित हो जाउथुलु। शिमिलीपाल जंगल जेते भयंकर सेते शांतिपूर्ण मध्य। आमे जेते भीतर को जाउथुलु जंगल सेते भयंकर लागुथुला किंतु प्रकृतिर सौंदर्य ताठू ढेर गुणारे भल लागुथुला। शिमिलीपाल रही सौंदर्य को उपभोग करी करी आमे केतेबेले जे ओडिशार सबुठारु बड़ शाल गछ पाखरे पहुंची गलु जना भी पड़िले। आमे 5 जन सांग जाई पहुंची जाइथिलु ओडिशार सबुठारु बड़ शाल गछरे जहा शिमिलीपाल अभयारण्य रे अवस्थित जहाकू महाशाल वृक्ष बोली एठारे नामित करा जायछि। आ ए वृक्षर बयस होछि 340 वर्ष। हाँ 340 वर्षर शाल गछ आपण माने देखा पाई पाइबे एई शिमिलीपाल रे जहाकी ओडिशार सबुठारु बड़ शाल गछ। Continue for 1 kilometer. बरही पानीटा को पटे से पटे रास्ताटा सेपटे तो करे भी एपटे कोन एपटे आवर वाटर पड़े एटा बहुत बुला को पड़े एपटे आ कोन अछि एपटे जब सापर टिका काटबो ताले को छाड़ियो एपर दूर हो सेटार पळा सेटा सुविधा हो दीटा जगह जाको देखि पारिबो। आ गुटे की जगह अछि ताको एरा कितना कम चाहे कितना कम गए अरे बुरा टू लेफ्ट এটা ম্যাপটা তার Tut. शिमिलीपाल जंगल ले किछि किछि गाँ भी रही जो गाँ मानकरे आदिवासी लोक माने सब बास करते। एई आदिवासी लोक माने बहुत हेल्पफुल
जंगल भितर आपण किछि भी असुविधा हेले आपण तांको पाखरु सहायता नै परिबे। देखिया दे आनीचु एत कष्ट करी दे दे 20 टका ने हैला 30 टका हला देखिया किंते ओणा बुडा से की नहीं की आनी की दी दिया देखि कि नहीं निरिया छुआटा जना पड़तला जे नहीं देखाओ येटा देखेने जना पड़िया ओणा तो रोड उठा माने पाट कोन करे हां आस्पियर में पिला गुड डेंजर नक जुआ केंदे ना लगी हाड आउ फोटो खाई देखो खाली कहले कौन बा बोरे पंडा के दूर है वो हाफ किलोमीटर राती तुमर गाँडे रही हब नहीं खाना खाना पीना सब अच्छे टिके रुओ देखियो मोबाइल नेटवर्क आसबे ना चोला आइना जाय हबो ना हां जाय चोला केत किलोमीटर हां ठीक अछि तुम की भाई चला रे कोन देखबा बाघ बाघ कहबो नहीं कहबो बाघर ना कहबो नहीं कोइरी सिस्टम अछि हां बाघर ना कहबो एंती करो ओए एंती कहला एंती देखबो बोली बोला सेटा करथन ना फिर फिर कोमे बाघ कोन दिनबो अरे ताको अछि कौन अच्छी को देखो जंगल जुआंगे माने जो रोहती ना से माने गुडो ड्रेस को पिंधिबे सेटा धोइबे नाही सेटा छिड़ीबा पर्यंत पिंधितिबे तापर पके दे कोन पाइना तो धुई की जदी पिंधिबो तले बाग खाइ देबो सेटा गुडो तांकर अनुभव अछि आम ए आसी पहुँची गलु USKI वाटरफॉल पहुँचन अल्प बाट अच्छे जा पहुँचीजु गाड़ी को से पार्किंग कलु रास्ता बहुत खराब आपण मान तो देखिले देखी तो ना किंतु लगे अरे आसवाटा भल लगिला ड्राइवर टा गोटे फिट हो पार था बढ़िया गोटे व्यू देखागला सामने आपण मानू देखा भाई माकड़ छुआ माकड़ कि
ଖପୁରୀଟା ମାଙ୍କଡ଼ର ଖପୁରୀଟା ୱାଟରଫଲ୍ ଟିକେ ଝଲକ ଦେଖିଲ ନା କେମିତି ଦେଖାଗଲା ପୁରା କୁଚକୁଚା। तो फ्रेंड्स बहुत समय आम मैंने ट्रावेल कला परे एबे आसिक पहुँचीचु उस्की वाटरफॉल पाखापाखि पहुँची गलुणी अल्प बाट अच्छी दूर तार व्यू बहुत बढ़िया देखा पाखक पहुँचले आहरी गजब देखा बोली मुझे भावुँ। हाँ से बाड़ीटा गुरु धरची बुझीपार ना बाड़ीटा कोड़ा बागड़ा पक डॉक्टर ना मु को बैठुरी तो फाइनली ओ माय गॉड केमती लगला वाटरफॉल बहुत सुंदर चलो मो बैक साइड देखी पारे जो वाटरफॉल बहुत सुंदर मोबाइल में केमती देखा मुझे कि सामना सामने देखते बहुत बढ़िया देखा बहुत सारा जगह कवर करार अच्छी से बर्तमान पलैबा आउ गोटे वाटरफॉल देखा यहाँ डिटो मनीष कपुरी भाया देखा पूरा डिटो आउ आपन को केमती लगुच कौन होती आप भावुं से कमेंट रे जनातु कौनटा नल कि घासटा एटा निजे बनीच केते टंका एटा केते टंका 20 टंका मालटा तुम राति रहा टोटाल खर्च कर राति रहिबो तो मु खर्च करी रुआ आउ किंतु रिकॉर्डिंग करो राति रहिबो सब खर्च मोर नहीं पेंदा नहीं जे ना पेंदी भी नहीं वीडियो रे कहूची राति रहिबो सब खर्च मोर गुरु सब खर्च तो रेडी तो दादू की बोलछ नहीं वो ए देखलो मते से उड़ी पालो गोटे भोट कमिला
ତିନିଟା ବୁଟରେ ୱିନ୍ ନା ନାଇଁ ହଁ ଚାଲ ରହିବା ଏଠି କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ। फ्रेंड्स वीडियो बहुत लंबा हो गलानी ये वीडियो को यही रखुचु पुणी देखा ୟାର ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓରେ।